कविता के रसोई म आज बनने वाला हे हमर देसी स्टाइल के बड़ा, जेला हमन तीज त्योहार म बनाथन ना, बिल्कुल उही बड़ा आज हमन बनाबो। अउ जे संगवारी मन से बड़ा ह बढ़िया से नइ बन पाए, ओमन शुरू ले लेकर अंत तक वीडियो ला देखू। मैं हर एमा एक एक ट्रिक ला बताए हव कि कइसे हमन ला दाल ला पीसना हे अउ कइसे एला फेंटना अउ छानना हे, जेकर से पहले ही बार म आप मन के बड़ा ह एकदम परफेक्ट बन के तैयार हो जाही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। बड़ा बर मैं हर इहाँ 2 कप उड़द दाल ला 6 से 7 घंटा पानी म भिगो के रखे रहें। अउ आप मन देख पात हो संगवारी हो, दाल ह बढ़िया से फूल चुके हे। अब एला फुलोए के बाद हमन ला एला बढ़िया से साफ पानी म दू से तीन बार धो लेना हे संगवारी हो। त अब हमन एला जार म डाल के हल्का दरदरा पीस लेबो। हमन ला एमा अउ पानी डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, एमा जो थोड़ा बहुत पानी बचे हे ना, इही म एहर पिसा जाही। अगर जरूरत लगही त आप मन 1 से 2 चम्मच पानी एमा डाल के पीस सकत हव। त अब हमन एला पीस के तैयार कर लेबो। त ये हमन दाल ला पीस के रेडी कर ले हन। अउ आप मन देख पात हो संगवारी हो, दाल हर कतना टाइट पीस के तैयार होए हे। मैं हर एला चम्मच ले गिरात हो, तभो एहर नइ गिरत हे। हमन ला बड़ा बर दाल ला बिल्कुल अइसने ही बढ़िया टाइट पीस के तैयार करना हे। त अब हमन एला फटाफट बर्तन म निकाल लेबो। त ये हमन दाल ला बर्तन म निकाल ले हन। अब हमन एमा बाकी के सामग्री ला डालबो। त ये दू से तीन बारीक कटे हरी मिर्ची, ये थोड़े से बारीक कटे प्याज, धनिया पत्ती, वैसे आप मन अपन पसंद से एमा भाजी वगैरह भी डाल सकत हव। अउ अब एमा स्वाद अनुसार नमक, अउ ये आधा छोटी चम्मच लाल मिर्च पाउडर। अगर आप मन तीखा कम खात हो संगवारी हो, त मिर्ची के मात्रा ला कम कर सकत हव। त सब चीज ला हमन डाल ले हन। अब हमन एमन ला बढ़िया से मिला लेबो। त ये हमन सबो चीज ला बढ़िया से मिला ले हन। अउ अब सबले जरूरी बात हे संगवारी हो, त आप मन ध्यान से देखो, हमन ला एला इसे हाथ ले एक ही साइड म कम से कम 5 से 6 मिनट तक फेंटना हे। एकर से का होही कि हमन के जो दाल हे, वो हर एकदम हल्का हो जाही। अउ जब आप मन बड़ा ला छानहू ना, त ओकर अंदर बिल्कुल भी कच्चापन नइ रहय, एकदम बढ़िया बाहर ले कुरकुरा अउ अंदर ले एकदम मुलायम अउ फूले फूले बनही। त यही कुछ छोटे छोटे ट्रिक हे संगवारी हो, जेला हमन ला खास ध्यान रखना हे। अउ फिर आप मन कभू नइ कहा कि हमर बड़ा हर अच्छा से नइ बनय। त आप मन देख पात हव, हमर दाल ह फिटा चुके हे। अब मैं आप मन ला दाल ला चेक करके बतात हव कि एहर परफेक्ट फिटाए हे कि नइ। सबले पहले हमन एक कटोरी म पानी रख लेबो, अउ अब थोड़े से दाल ला पानी म डाल के देखबो। अगर दाल ह हल्का होही त पानी के ऊपर आ जाही, अउ अगर ओहर पानी के नीचे बइठ गे, त एकर मतलब हमर दाल ह बढ़िया से नइ फिटाए हे। त ये देखो संगवारी हो, दाल ह डालते साथ ही पानी के ऊपर तैरे लगे हे। एकर मतलब हमर दाल ह काफी अच्छा से फिटाए हे, अउ हमन ला बड़ा बर बिल्कुल अइसने ही दाल ला फेंट के तैयार करना हे। त अब हमन बड़ा बनाना शुरू करथन। त सबले पहले दूनों हाथ म पानी लगा लेबो, एकर ले दाल हर हाथ म चिपकय नइ। त ये देखो, अब थोड़े से दाल ला लेके दूनों हाथ ले गोल कर लेबो। अउ गोल करे के बाद फिर से दूसरा हाथ म पानी लगा के एला चिकना कर लेबो। अउ अब एला दूसरा हाथ म लेके तेल म डालत जाबो। त आप मन देख पात हो संगवारी हो, दाल हर कइसे एक हाथ ले दूसरा हाथ म आसानी से चल देथे। त इहर एकर खास ट्रिक हे कि जब हमर हाथ म बढ़िया से पानी लगे रही ना, त दाल हर हाथ म बिल्कुल भी नइ चिपकय अउ बड़ा ह आसानी से बन जाही। त अब हमन एला हल्का हाथ ले तेल म अइसे डालत जाबो। अउ हाँ संगवारी हो, जब भी आप मन बड़ा ला तेल म डालहू ना, त ओकर पहिली तेल ला बढ़िया से गरम करे के बाद गैस के आंच ला मीडियम कर देहू, नइ तो बड़ा हर बाहर ले तो बहुत जल्दी पक के कुरकुरा हो जाही, पर अंदर ले ओहर बढ़िया से नइ पक पाही। त ये बात के हमन ला खास ध्यान रखना हे संगवारी हो। त ये हमन सब दाल के बड़ा बना ले हन। अब एला हमन थोड़े देर इसने पके देबो, ओकर बाद हमन एमन ला पलटबो। अगर हमन एला डालते साथ ही पलट देबो, त बड़ा हर पके नइ रही अउ फिर झारा म लग जाही। त ओकरे बर हमन एला थोड़े देर पके देबो, ओकर बाद हमन एला पलटबो। त त आप मन देख पात हव संगवारी हो, बड़ा हर नीचे साइड ले हल्का पक चुके हे। अब हमन सबला पलट लेबो। बड़ा ला छनाए म 6 से 7 मिनट के समय लग जाथे संगवारी हो, त हमन ला एला छाने म कोई जल्दबाजी नइ करना हे, नइ तो बड़ा हर अंदर ले बढ़िया से नइ पक पाही। बड़ा ला छनात पूरा 7 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर बड़ा म कत्ता बढ़िया से सुनहरा कलर आए हे। हमन ला बड़ा ला बिल्कुल अइसने ही सुनहरा कलर के होत ले छानना हे। त अब हमन एला फटाफट प्लेट म निकाल लेबो। त ये हमर गरमा गरम बड़ा बन के तैयार हे। मैं आप मन ला एकर आवाज सुनात हव। त आप मन सुन सकत हव संगवारी हो, हमर बड़ा ह कत्ता कुरकुरा बन के तैयार हो हे। अब मैं आप मन ला एला तोड़ के दिखात हव। त आप मन देख पात हव, बड़ा ह अंदर ले कत्ता बढ़िया से पक के तैयार हो हे। त एला हमन टमाटर के चटनी के संग परोसबो। वइसे आप मन ला तो पता होही संगवारी हो कि हमर छत्तीसगढ़िया बड़ा ला टमाटर के चटनी या फिर मिर्ची के चटनी के संग म ही खाए जाथे, अउ ओकर साथ ही बड़ा ह बढ़िया लगथे। त अगर आप मन ला टमाटर के चटनी के रेसिपी देखना हे संगवारी हो, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर एकदम देसी स्टाइल म टमाटर के चटनी ला बना के बताए हव। त बनावव फिर हमर देसी स्टाइल के बड़ा, अउ बना के गरमा गरम बड़ा के मजा लेवव। आशा करथव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।